कि राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर की नारी, बता दो बाबू, ओ बता दो बाबू, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर की नारी, बता दो बाबुआ, ओ बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ। लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ। लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ। बता दो बाबुआ, ये बता दो बाबुआ, लोग बजे काहे गारी, बता दो बाबुआ, लोग बजे